ఒకరు తగ్గించవద్దు విషయం ఈ సినిమా గట్టిగా ఉంది, సాఫ్ట్ ఉంది. ఫ్యాన్ తగ్గించవా ఇదొద్దు ఇదొద్దు ఇదొకటే ఇదొకటే అదొద్దు అదొకటే సూపర్ బంగారం సూపర్ కన్నయ్య అద్వై అమ్మమ్మ చూడు ఎంతసేపటి తీసుకుంటుంది అంతే లేపేస్తాము అంతా పూసుకుంటున్నా తల్లి అట్లా ఊరికి అంటూ ఉంది అంటే కుంకుమ తీసుకోవద్దు కుంకుమ తీసుకోవద్దు చెప్పిన మాట్లాడవా దాంతో మాట్లాడదు
शुक्रपाणहरणा वाराही वीर्यनन्दिता कामेश्वरा मुखालोककल्पितश्रीगणेश्वरा महागणेशनिर्भिन्ना विघ्नयन्त्रप्रहर्षिता भण्डासुरेन्द्रनिर्मुक्ता शस्त्रप्रत्यस्त्रवर्षिणी कराङ्गुलिनमुत्पन्ननारायणरसाकृतिः महापाशुपतास्त्राग्निनिर्दग्धासुरसैनिका कामेश्वरास्त्रनिर्दग्धा सभण्डासुरशून्यका ब्रह्मोपेन्द्रमहेन्द्राणि देवसंस्तुतवैभवा चरनेत्राग्निसन्तग्धा कामसञ्जीवनौषधिः ఇంకే కడుపు రాకూడదు ఇంకా చాలా ఆపేసావు श्रीमद्भागवतोदयस्था కంఠాలం ఇంకా వేయకు कटिपर्यन्तकूटस्वरूपिणी शक्तिकूटैकतापन्ना कट्यगोभागधारिणी मूलमन्त्रात्मिका मूलकूटत्रयकलेवरा कुलामृतैकरसिका कुलसङ्केतपालिनी कुलाङ्गना कुलान्तस्था कौलिनी कुलयोगिनी अकुला समयान्तस्था समयाचारतत्परा मूलाधारैकनिलया ब्रह्मग्रन्थिविभेदिनी मणिपूरान्तरुदिता विष्णुग्रन्थिविभेदिनी अज्ञाचक्रान्तराजस्था रुद्रग्रन्थिविभेदिनी सहस्राराम्बुजारूढा सुधासाराभिवर्षिणी तटिल्लता समरुचिश्चक्रोपरि संस्थिता महाशक्ति कुण्डलिनी विशतन्तुतनीयसी भवानी भावनागम्या भवारण्यकुठारिका भद्रप्रिया भद्रमूर्तिं भक्तसौभाग्यदायिनी भक्तप्रिया भक्तिगम्या भक्तिवश्या भयावहा शाम्भवी शारदानाथा सर्वाणि सर्वदायिनी साकरी श्रीकरी साध्वी शरच्चन्द्रनिभाना सातोदरी शान्तिमती निराधारा निरञ्जना निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शान्ता निष्कामा निरुपप्लवा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपञ्चा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवध्या निरन्तरा निष्कारणा निष्कलङ्का निरुपाधिर्निरीश्वरा निराकारा गमधनी निर्मदा मदनासिनी निश्चित्ता निरहङ्कारा निर्मोहा मोहनासिनी निर्गमा ममता हन्त्री निष्पापा पापनासिनी निष्क्रोधा क्रोधशमनी निर्लोभा लोभनाशिनी निःसंशया संशयग्नि निर्भवा भवनाशिनी निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा भेदनाशिनी निर्नाशा मृत्युमथनी निष्क्रिया निष्परिग्रहा निस्तुला नीलचिकुरा చాలు, చాలు, ఇంకా చాలు. निरपाया निरत्यया दुर्लभा दुर्लभा दुर्गा दुर्गान्त्री सुखप्रदा दुष्टदूरा दुराचारा समनी दोषवर्जिता सर्वज्ञा सान्द्रकरुणा समानाधिकवर्जिता सर्वशक्तिमयी सर्वमङ्गला सद्गतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी सर्व
ఇదాడు ఇదాడు అదాడు ఇదాడు ఇక్కడ ఇక్కడ ఇదాడు అటుపక్క పెట్టు ఎక్కడ లెక్క పెట్టేది వాడు ఎక్కిళ్ళని వచ్చాడు వాటర్ బాటిల్ ఎత్తుకుంటూ వచ్చా ఇక్కడికి తీసే ఎక్కడి నుంచి అరెండి తీసే ఏం పిల్ల చదువుకోలేదు
అది నాన్న తింటాడు గొంతు కడ్డం ఇంకా పసుపంతా పూసుకున్నాడు. ఏమైంది? ఏం చేశాడే? ఇచ్చా నీకేమైనా బిడ్డను పట్టుకొని కొట్టుతాను దున్నపోతాను. నేను చేస్తాను. सर्वव्याधिप्रशमनी सर्वभृत्यनिवारिणी अग्रगण्या चिन्त्यरूपा कलिकल्मष
कीर्ति घना घना रोगपर्वतदम्भोळे मृत्युदारुकुठारिका महेश्वरी महाकाली महाग्रासा महासना अपर्णा चण्डिका चण्डमुण्डासुरनिषूदिनी शराक्षरात्मिका सर्वभूतेशी विश्वधारिणी त्रिगर्गदा त्रिगुणात्मिका स्वर्गा पवर्तदा शुद्धा जपा पुष्पनिभाकृतिः ओजोवती द्युतिधरा यज्ञरूपा प्रियव्रता दुराराध्या दुराधर्षा पाटली कुसुमप्रिया महतीमे लीलया मन्दार कुसुमप्रिया वीराराध्या विराट्रूपा विरजा विश्वतोमुखी प्रत्यग्रूपा पराकाशा प्राणदा प्राणरूपिणी मार्ताण्डभैरवाराध्या मन्त्रिणीन्यस्तराज्यधूः त्रिपुरेशी जयत्सेना विश्रेवन्या परापरा सत्यज्ञानानन्दरूपा सामरस्य परादिनी कलामाला कामरूपिणी कलानिधिः काव्यकला रसज्ञा रससेवधिः पुष्टा पुरातना पूज्या पुष्करा पुष्करेक्षणा परं ज्योतिः परं धामा
प्रेतमञ्चाधिसायिनी पञ्चमे पञ्चभूतेसि पञ्चसङ्ख्योपचारिणी सरस्वती शाश्वतैश्वर्या सर्वदा शम्भुमोहिनी धराधरसुता धन्या धर्मिणी धर्मवर्धिनी लोकातीता गुणातीता सर्वातीता समात्मिका बन्धूककुसुमप्रख्या बाला लीला विनोदिनी सुमङ्गले सुखकरे सुवेशाढ्या सुवासिनी कुसुमप्रख्या बाला लीला विनोदिनी सुमङ्गले सुखकरे सुवेशाढ्या सुवासिनी सुवासिन्यक्षणप्रीता शोभना शुद्धमानसा बिन्दुतर्पणसन्तुष्टा पूर्वजा त्रिपुराम्बिका दशमुद्रा समाराध्या त्रिपुरा श्रीवशङ्करी ज्ञानमुद्रा ज्ञानगम्या ज्ञानज्ञेयस्वरूपिणी योनिमुद्रा त्रिखण्डेशी त्रिगुणापा त्रिकोणगा अनघाद्भुतचारित्रा वाञ्छितार्थप्रदायिनी अभ्यासातिशयज्ञाता षडध्वातीतरूपिणी अव्याजकरुणामूर्तिरज्ञानध्वान्तदीपिका आबालगोपविदिता सर्वानुल्लङ्घ्य शासना श्रीचक्रराजनिलया श्रीमत्त्रिपुरसुन्दरी श्रीशिवा शिवशक्त्यैक्यरूपिणी ललिताम्बिका एवं श्रीललितादेव्या नाम्नां सहस्रकं जगुः इति श्रीब्रह्माण्डपुराणे उत्तरखण्डे श्रीहयग्रीवागस्य संवादे श्रीललितारहस्यनामस्तोत्रम् అక్షంతలు వేసుకుంటా లే పట్టుకోండి కుంకుమ పెట్టు దా కూర్చో కుంకుమ పెట్టు నమస్కారం 10:30